उस्ताद माशूक है कलामड़ो तो हिकिड़ो अहिड़ो ॿुधाए को VIP। हाँ उस्ताद थी वञे कलामड़ो को उधम थी वञे। कलाम नओं आ नऊं ई को बेसरो ॿुधाईंदे नऊं छा भले नऊं हुजे कहिड़ो पर हूंदो बेसरो। पहिरीं वरी कहिड़ा चङा ॿुधाया। हल ठीकु आहे भला ॿुधूं था। हल चओ भला। तोड़े कीअं अचां तोड़े रोड भगला तो सां त मुंहिंजी दिल आ। प्यार वारो माण्हू दरिया बि टुपी वेंदो तोखे रोड भॻल ई लॻी। हाँ मुमताज़ मोलाई चए थो प्यार वारो माण्हू दरिया बि टुपींदो आहे। अड़े हू कोन जेको सुहिणी मेयार लाइ दिले ते तरी ऐं दरिया टुपी ईंदी। हीअ चए थो त रोड भॻल आहे त कीअं अचां। हल भला तूं हीअ विडियो कीअं पियो आशिक़ वञे। रोड ऐं कोन ॾिसंदो आहे हीअ ॾिसे आशिक़ कीअं पियो वञे। ॾिठी न उस्ताद इहे चइबा आहिनि सचा आशिक़। सलाम हिन खे हेॾो पाणी गाॾी ॾिसण कोन थी न गाॾी पियो ॾिसण में अचे बसि। माना आशिक़ जेके हूंदा आहिनि न को गस ॾिसंदा आहिनि न मौसम ॾिसंदा आहिनि न गर्मी न सर्दी पंहिंजी महबूब सां मिलण लाइ कुझु बि करे सघंदा आहिनि। तुंहिंजे लाइ थोरा खॾड़ा आहिनि रोड ते वरी चईंदो कीअं अचां। सभु सलामत हुजी ने बेहयाईअ खे। इहो तूं आशिक़ कोन आहीं। इहो आशिक़ कोन चइबो जेको थोरा खॾा हुजनि चई थो कीअं अचां। अचां तुंहिंजे दिल भर गाॾीअ ते गाॾीअ जा चन टायर बस्ट था। उस्ताद गाॾी जा टायर था बस्ट थीनि न तूं हीअं कर कॾहिं गाॾी हिकिड़ी हथ कर लगाम हणी लगाम खे ईअं बिचकार हिकिड़ी ॾींदे न सिधो वञी ठक में बुबारे घर ते। हा गॾाए हथ कर पोइ उन को टायर बस्ट न छा माना को डपु ई कोन्हे न। डपु ई कोन्हे न। हा छजा खॾा छजा टायर छजा बस्ट तेल बेल कुझु ई कोन्हे रो गॾाए ते चढ़ी बिचकार बिच खे ईअं ॾींदे ते सिधो में बुबारे घर ते ठ ठ ठ ठ बस ईअं कजई बस दर्द दीदारो करे अचजई। हा अचां तोड़े कीअं दिल पर तोड़े रोड भगला कसम सां तो मुंहिंजी दिल आ। उस्ताद माशूक जे इश्क में तो ये खॾा ऐं ये टायर बस्ट वारो सोची न पोइ कमु कोन हलंदी। हीअं करे पाण तूं बि चूड़ियूं पाए ऐं बसि घर वेही रह छॾ इश्क खे नकु ई ॿोड़ाए छॾी असां आशिक़नि जो। हाणे असांखे माण्हू चर्चा पिया आहिनि चवंदा माशूक बि आशिक़ न रोड ॾिसी ऐं माशूक कोन वियो हुन ॾे महबूब ॾे नकु ई ॿोड़ाए छॾी असां। न त आशिकी जेके कंदा आहिनि उहे रोड रस्ता जबल उहे बि क्रॉस करे वेंदा आहिनि दरिया। हिन खां हिकिड़ो भॻल रोड कोन टिपियो थिए। तोड़े कीअं अचां तोड़े रोड भगला तो सां त मुंहिंजी दिल आ। अचां तुंहिंजे दिल भर गाॾीअ ते गाॾीअ जा चन टायर बस्ट था।